ઉત્તર પ્રદેશ કોડિન કફ સિરપ કેસમાં મોટી સફળતા, જેમાં શુભમ જયસ્વાલના 3 સાગરીતોની ધરપકડ કરી લેવામાં આવી છે. વિકાસસિંહ નાર્વે, આકાશ પાઠક અને અંકિત જે ઝડપાઈ ગયા છે. વિકાસસિંહ નાર્વેની ભારત નેપાળ સરહદથી ધરપકડ કરવામાં આવી છે, તો વિકાસ વિરુદ્ધ યુપીના અનેક જિલ્લાઓમાં ઘણા બધા કેસ નોંધાયેલા છે. વિકાસનો સહયોગી અંકિત શ્રીવાસ્તવ પણ ઝડપી પાડવામાં આવ્યો છે. આકાશ અને અંકિત માટે ઇનામ જાહેર કરવામાં આવ્યું હતું. આરોપીની માહિતી માટે ₹50,000નું ઇનામ હતું, જેમાં ત્રણેય સામે લુકઆઉટ નોટિસ જારી કરવામાં આવી હતી. પોલીસે 3 આરોપીઓને ઝડપી આગળની તપાસ हाथ धरी है। कोडिन कफ सिरप मामले में पुलिस कमिश्नरेट वाराणसी द्वारा आज 3 मुख्य आरोपियों को गिरफ्तार किया गया, जिनका नाम है विकास सिंह नरवे, जो जनपद आजमगढ़ का रहने वाला है और देवनाथ फार्मेसी का ऑपरेटर है। तो दूसरा आकाश पाठक, जो शुभम जायसवाल के साथ मेड रेमेडी प्राइवेट लाइफ केयर लिमिटेड में को डायरेक्टर है। तीसरा अंकित श्रीवास्तव, जो विकास सिंह नरवे का पैसे के लेन देन के काम देखते थे। उल्लेखनीय बात है कि आकाश पाठक और विकास सिंह नरवे के ऊपर LOC पूर्व में जारी हो चुके और इन दोनों की गिरफ्तारी के लिए विभिन्न टीमें गठित की गई। इसी क्रम में आज थाना कोतवाली द्वारा इन 3 अभियुक्तों को नेपाल भागने से पहले रोक के इंटरसेप्ट करके इनको गिरफ्तार किया गया।